ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर राज्य विधानसभा म 1,21,500 करोड़ रुपया के बजट करिन पेश। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ला बेरोजगारी भत्ता दे बर नवा योजना शुरू करे जाही। बजट म आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, कोटवार, होमगार्ड मन के मानदेय म करे गिस बढ़ोतरी के घोषणा। भाजपा ह बजट ल निराशाजनक अउ जनता के भरोसा ल तोड़इया बताइन। अउ एम्स रईपुर म काली पहिली दीक्षांत समारोह राखे जाही। समारोह के माई पहुना केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री डॉक्टर भारती प्रवीण पवार होही। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अवइया वित्तीय बछर बर राज्य विधानसभा म बजट पेश करिन। 1,21,500 करोड़ रुपया के ये बजट म आने-आने वरग बर कतकोन प्रावधान करे गे हे। आज प्रस्तुत करे गे बजट म प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ल बेरोजगारी भत्ता दे बर नवा योजना शुरू करे के घोषणा करे गिस। एखर मुताबिक 18 ले 35 बछर के बेरोजगार युवक, जिखर परिवार के वार्षिक आमदनी 2.5 लाख रुपया ले कमती हे, ओमन ल 2500 रुपया हर एक महीना के हिसाब ले बेरोजगारी भत्ता दे जाही। ये भत्ता अइसन युवा मन ल 2 बछर तक मिलही। एखर बर बजट म 250 करोड़ रुपया के रकम के प्रावधान हवय। एखर संगे संग ये बजट म कतकोन सरकारी कर्मचारी मन के मानदेय बढ़ाए गे हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता मन ल मिलइया मासिक मानदेय ल 6,500 ले बढ़ा के 10,000 रुपया करे गे हे। उहें, आंगनबाड़ी सहायिका मन के मानदेय अब 5,000 रुपया, मिनी आंगनबाड़ी कार्यकर्ता मन के मानदेय बढ़ा के 7,500 रुपया हर एक महीना दे के घोषणा करे गे हे। ग्राम कोटवार मन ला सेवा भूमि के आकार के हिसाब ले आने-आने दर म मानदेय दे जाथे, यहू ला बढ़ाए गे हे। जउन मन ला अभी 2250 रुपया मिलथे, ओमन ला अब 3000 रुपया मिलही। उहें, 3375 रुपया ला बढ़ा के 4500 रुपया, 4050 रुपया ला बढ़ा के 5500 रुपया अउ 4500 रुपया ला बढ़ा के 6000 रुपया दे के घोषणा करे गे हे। ग्राम पटेल ला मिलइया 2000 मासिक मानदेय के राशि ला बढ़ा के 3000 रुपया करे के घोषणा करे गिस। मितानिन मन ला मिलइया प्रोत्साहन राशि के संगे संग अब राज्य मद ले 2200 रुपया हर एक महीना मानदेय दे जाही। मध्यान्ह भोजन कार्यक्रम म स्कूल मन म मंझनिया के भोजन बनइया रसोईया मन ला दे जावत मानदेय के रकम 1500 रुपया ले बढ़ा के 1800 रुपया करे के घोषणा करे गे हे। विद्यालय मन म काम करत स्वच्छता कर्मचारी मन के मानदेय 2500 रुपया ले बढ़ा के 2800 रुपया करे गे हे। होमगार्ड जवान मन के मानदेय मन ल घलो न्यूनतम 6300 रुपया ले 6420 रुपया के बढ़वार होय हे। स्वावलंबी गौठान मन के संचालन समिति के अध्यक्ष मन ल 750 रुपया अउ अशासकीय सदस्य मन ल 500 रुपया महीना के दर ले मानदेय दे जाही। निराश्रित, सियान, दिव्यांग, विधवा अउ परित्यक्ता माईलोगन मन ल सामाजिक सुरक्षा पेंशन योजना म मिलइया मासिक पेंशन के रकम अब 500 रुपया प्रति माह दे जाही। बजट म मुख्यमंत्री कन्या विवाह योजना म मिलइया सहायता राशि ल 25,000 रुपया ले बढ़ा के 50,000 रुपया कर दे गे हे। पत्रकार मन ल खुद के रेहे बर घर बनाए खातिर सहयोग करे बर पत्रकार गृह निर्माण ऋण अनुदान योजना शुरू करे जाही, जेमा 25 लाख रुपया तक के आवास ऋण म ब्याज अनुदान मिलही। बजट म नवा रईपुर ले दुरूग तक लाइट मेट्रो सेवा शुरू करे के प्रस्ताव करे गे हे। उहें, प्रदेश म चार जगह म नवा मेडिकल कॉलेज बनाए बर बजट म 200 करोड़ रुपया के प्रावधान हरय। ये नवा चिकित्सा महाविद्यालय मनेन्द्रगढ़, गीदम, जांजगीर चांपा अउ कबीरधाम जिला म खोले जाही। उहें, कोरबा पश्चिम म नवा ताप विद्युत गृह के स्थापना होही। प्रदेश म एसो 101 नवा स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम विद्यालय खोले के प्रस्ताव राखे गे हे। महात्मा गांधी ग्रामीण औद्योगिक पार्क असन शहरी क्षेत्र म घलो औद्योगिक पार्क बनाए जाही। बजट म करे गे प्रावधान के मुताबिक राजनांदगांव अउ रायगढ़ जिला म उर्वरक गुणवत्ता नियंत्रण प्रयोगशाला अउ रईपुर म नवा कीटनाशक प्रयोगशाला के स्थापना होही। उद्यानिकी ले जुड़े आधुनिक तकनीक ल अपनाए बर नवा रईपुर म सेंटर ऑफ एक्सीलेंस बनाए जाही। छुईखदान म पान अनुसंधान केंद्र के स्थापना होही। आने-आने राज्य के तीर्थस्थल म छत्तीसगढ़ के तीर्थयात्री मन ल रुकवाए बर छत्तीसगढ़ जन निवास भवन बनाए जाही। बजट म प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण बर 3000 करोड़ रुपया ले जादा के राशि के प्रावधान होए हे। उहें, राज्य म अंतर्राष्ट्रीय रामायण महोत्सव के आयोजन होही। एखर बर बजट म 12 करोड़ रुपया के प्रावधान हरय। प्रदेश म मुख्यमंत्री धरोहर दर्शन योजना शुरू करे जाही, जेमा राज्य संरक्षित स्मारक जगह म धरोहर मित्र नियुक्त होही अउ शैक्षणिक संस्था के पढ़इया लइका मन ल ये जगह ल घुमाए बर अनुदान दे जाही। खेल ल बढ़ावा दे खातिर बस्तर अउ रईपुर म तीरंदाजी खेल अकादमी, नारायणपुर म मलखंभ अकादमी बनाए जाही। एखर संगे संग रईपुर म अंतर्राष्ट्रीय बैडमिंटन खेल अकादमी के स्थापना होही। पुलिस कर्मचारी मन के सुविधा बर बस्तर, कोंडागांव, सुकमा, दंतेवाड़ा, बीजापुर, कांकेर अउ नारायणपुर म आमचो बस्तर पुलिस कैंटीन खोले जाही। आज प्रस्तुत बजट म सबले जादा करीबन 16 प्रतिशत के रकम के प्रावधान स्कूल शिक्षा बर करे गे हे। बजट पेश करे के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह किहीन कि धान के कटोरा के रूप म प्रसिद्ध छत्तीसगढ़ ल धान के कटोरा बनाए बर राज्य सरकार संकल्प करे हे अउ एखर बर राजीव गांधी किसान न्याय योजना म 6800 करोड़ रुपया के प्रावधान बजट म करे गे हे। मुख्यमंत्री ह आज पेश करे गे बजट ल भरोसा के बजट बताइन। ओमन किहीन कि प्रदेश के दूर-दराज के क्षेत्र म मोबाइल मेडिकल यूनिट के स्थापना बर बजट म 5 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। ओमन यहू किहीन कि माईलोगन मन ल रोजगार देवाय बर कौशल्या समृद्धि योजना शुरू करे जाही। एखर खातिर बजट म 25 करोड़ रुपया के रकम के प्रावधान होय हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आज मुख्यमंत्री कोति ले पेश करे गे बजट म प्रतिक्रिया देवत भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहीन कि ये भरोसा के नइ, भलुक भरोसा तोड़इया बजट हरय। ओमन किहीन कि ये बजट म सबो वर्ग ल छले गे हे। उहें, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहीन कि ये बजट नाउम्मीदी के बजट हरय। ओमन किहीन कि पाछू बछर के बजट म ही सरकार ह जउन प्रावधान करे रिहिस, ओमा ले कोन-कोन से योजना शुरू हो गे हे, ये जनता जानना चाहत हे। पूर्व मंत्री अउ भाजपा के मुख्य प्रवक्ता अजय चंद्राकर ह किहीन कि आज पेश करे गे बजट म अनियमित संविदा, दैनिक वेतनभोगी के नियमितीकरण बर कुछु नइ केहे गे हे। विधायक बृजमोहन अग्रवाल ह घलो बजट ल छलावा के बतावत किहीन कि एमा कृषि बर कुछु नइ केहे गे हे। श्री अग्रवाल ह किहीन कि 6 लाख तक आमदनी वाले परिवार ल गरीबी रेखा ले नीचे माने जाथे। फेर बजट म बेरोजगारी भत्ता के संबंध म जउन प्रावधान हरय, ओमा केहे गे हे कि 2.5 लाख रुपया के सालाना आमदनी वाले परिवार के बेरोजगार युवक मन ल बेरोजगारी भत्ता दे जाही। ये घोषणा प्रदेश के बेरोजगार मन बर एक किसम के मजाक हरय। पूर्व विधानसभा अध्यक्ष धरमलाल कौशिक ह घलो ये बजट ल घोर निराशा के बजट बताइन, जेमा सबो वर्ग ल छले गे हे। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रायपुर के पहलइया दीक्षांत समारोह काली 7 मार्च के राखे गे हे। ये दीक्षांत समारोह के माई पहुना केंद्रीय स्वास्थ्य अउ परिवार कल्याण राज्य मंत्री डॉक्टर भारती प्रवीण पवार होही। ये बेरा म केंद्रीय राज्य मंत्री ह एम्स रायपुर के दंत चिकित्सा विभाग के शुभारंभ करही। ये कार्यक्रम म सांसद सुनील सोनी, अरुण साव अउ सरोज पांडेय विशिष्ट अतिथि के रूप म संघरही। दीक्षांत समारोह म केंद्रीय स्वास्थ्य सचिव राजेश भूषण, स्वास्थ्य सेवा के महानिदेशक प्रोफेसर अतुल गोयल अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय के अतिरिक्त सचिव जयदीप कुमार मिश्रा समेत आने-आने वरिष्ठ अधिकारी मौजूद रही। दीक्षांत समारोह म मेडिकल, नर्सिंग अउ स्नातकोत्तर पाठ्यक्रम के करीबन 850 झिन विद्यार्थी मन ला डिग्री के संगे संग 10 झिन मेधावी विद्यार्थी मन ला गोल्ड मेडल दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह अवइया वित्तीय बछर बर राज्य विधानसभा म 1,21,500 करोड़ रुपया के बजट करिन पेश। प्रदेश के शिक्षित बेरोजगार मन ला बेरोजगारी भत्ता दे बर नवा योजना शुरू करे जाही। बजट म आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, कोटवार, होमगार्ड मन के मानदेय म करे गिस बढ़ोतरी के घोषणा। भाजपा ह बजट ल निराशाजनक अउ जनता के भरोसा ल तोड़इया बताइन। अउ एम्स रईपुर म काली पहिली दीक्षांत समारोह राखे जाही। समारोह के माई पहुना केंद्रीय स्वास्थ्य राज्य मंत्री डॉक्टर भारती प्रवीण पवार होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।